तो नमस्ते भाई लोग, स्वागत बता रहा लोग के हमारे यूट्यूब चैनल आर एस फिल्मिक पर। तो सबसे पहले मूवी के कंट्रोवर्सी के ऊपर बात कर जाओ, कैसे कि मूवी के पहले जब ट्रेलर रिलीज भई रहे तो मूवी के वाकई में बहुत ही ज़्यादा हाइप रहे। लेकिन इन दिनों मतलब कि जो कांतारा वाला रोस्ट कैलन रणवीर सिंह, तब से ही मूवी के हाइप बहुत ही ज़्यादा डीम हो गई। हालांकि रणवीर सिंह इंस्टा पे आके सॉरी माफ़ी भी मांगले रहन, लेकिन ओकरा वजह से कोनो ज़्यादा फर्क ना पड़लक ह। ऑलरेडी मूवी के बॉक्स ऑफिस पे बहुत ही ज़्यादा बड़ा इफेक्ट पड़े वाला बाटे, कैसे कि बहुत ही ज़्यादा थिएटर के शो खाली खाली जाता था। खैर छोड़ा लोग, हमनी के अपन मूवी के बारे में बात कर जाओ तो मूवी अप्रोक्स 3 घंटा 32 मिनट के मूवी बनावल गई बिया, जेकरा में स्टोरी ई बाटे कि मूवी एगो स्पाई मिशन के ऊपर ही मूवी बनावल गई बिया, जोन की कराची के ऊपर ही मूवी के स्टोरी बनावल गई बा। और ई मूवी में हमनी के रणवीर सिंह हमजा नाम के कैरेक्टर के रोल निभैले बारन, जोन की वहाँ पे जाके गैंग के एगो हिस्सा बनेलन और धीरे धीरे वो बहुत ही बड़ा गैंग के मास्टर बन जालन और सबके भरोसा और दिल जीतेलन। और ओकरा बाद पाकिस्तान के एकदम भरोसा के जगह पे भोंक कर देवेलन। मतलब कि यह सब स्टोरी तारा लोग के मूवी में देखे के मिली। मूवी के ब्रूटल सीन्स बहुत ही ज्यादा भयानक बाटे, जोन की एनिमल और मार्को जैसन मूवी के भी पीछे छोड़ देवेला। मतलब एकरा सामने एनिमल और मार्को एकदम बच्चा लागेलाटे। मूवी में जौन भी सब कैरेक्टर हमनी के देखे के मिलन लोग, सब बहुत ही बढ़िया से टाइमलाइन ओकर सेटअप कइल गइल बाटे, जेकरा वजह से सबके एकदम टाइमलाइन एकदम बढ़िया मिलल बाटे। जेकरा में अक्षय खन्ना सबसे ज्यादा बाजी मार लेवलन अपन भौकाल बनावे में। और ई मूवी में हर एक सीन के दमदार और यूनिक बनावे में ई मूवी के डायलॉग बहुत बड़ा साथ दिले बाटे, कैसे कि मूवी के डायलॉग जोन बाटे बहुत ही ज्यादा बढ़िया और यूनिक मूवी के डायलॉग बाटे। मूवी भले ही बायोपिक ना बनावल गई होखे, लेकिन बायोपिक जैसन ही देखला पर मूवी लागत रहे। लेकिन फिर भी ये मूवी के ऐसा कह सकला लोग कि बहुत कुछ सीन देखला से ऐसा लागे लाटे ये मूवी के एस्पायरिंग करके ये मूवी के जरूर बनावल गई बा। बाकी ये मूवी हो गई बिया 18+ वाला, तब मतलब कि मूवी के 18+ वाला लोग ही एकरा देख पाई, कैसे कि मूवी में ऑलरेडी बहुत ही ज्यादा ब्रूटल सीन्स मूवी में हमनी के देखे के मिली। तो अगर तू लोग 18+ बड़ा तो ये मूवी के जाके तू लोग देख सकले लोग, कैसे कि बहुत ही ज्यादा बढ़िया मूवी बिया। बाकी ये मूवी के जो सेकंड पार्ट बाटे नेक्स्ट ईयर रिलीज होगी, तो तू लोग ई मूवी खातिर कितना ज्यादा एक्साइटेड रह लोग और ई तरह लोग के मूवी कैसन लगलक और ई मूवी के आवे वाला सेकंड पार्ट खातिर तू लोग कितना ज्यादा एक्साइटेड बड़ा लोग, सब खातिर कमेंट बॉक्स में बॉक्स खुला बाटे, कमेंट करके बताओ लोग। बाकी ऐसे ने भोजपुरी में हमार रिव्यू वाला वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर लिया। मिला तनी नेक्स्ट वीडियो में।